घंटाय नमो कपद्दिने सफलताय कामकराकटं वने नमो गिरिजाय देवीष्टाय नमो मेरुत्तमाय नमो तेज नमो अश्वाय वामनाय नमो भगवते च वशीयते नमो ऊर्ध्वाय संवृद्धने नमो अग्र्याय पदमाय नमो आहुतेनाय स्वरधाय नमो सौराय च अभिन्दिने नमो वर्मिणे च वरुजने नमो गिरिविने च कवचने तुलसेनाय च नमो नन्दुभ्याय च प्रणन्याय नमो विष्णवे च ब्रह्माय नमो भूताय च प्रहिताय नमो यशंगिने च श्रुतिमते नमो कीर्तने च वेदयुधिने नमो सायुधाय कर्मणे नमो सुत्याय वध्याय नमो कार्त्याय नीत्याय नमो सूध्याय सरस्याय नमो नाध्याय वैशंताय नमो कूप्याय वज्राय नमो वज्राय वैशाय नमो मेघ्याय विद्युत्याय नमो इंद्रियाय सत्याय नमो वाक्याय रेश्म्याय नमो वाक्कव्याय वाक्कवाय नमः सोमाय रुद्राय नमः साम्राय नमो हिरण्याय प्रबुद्धाय नमो विभूतिलाय शयनाय नमो कपद्दिने कपुलते नमो घोष्याय दुह्याय नमो शल्याय गेह्याय नमो काट्याय गपरेशाय नमो पतयाय निविष्टाय नमो भागं सव्यरहिताय नमो